राम राम नमस्कारम। किरण उपाध्याय अपना चैनल पर रह सब बहुत बहुत स्वागत करतानी। आज बहुत सुंदर एगो सोहर सुनाओ तानी, पूरा सुनब सबे। पसंद आई तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब सबे, कमेंट के माध्यम से बताइब सबे कैसन लागल। चलिए सुनल जा। राम जी से मंगनी हम बेटा, तो राम जी दिहले बेटी नु हो। ललना पिया वारू से ला तो नाई लवा दरवाजवा हमरो तूरे ला हो। ललना पिया वारू से ला तो नाई लवा दरवाजवा हमरो तूरे ला हो। मचिया बैठल तू सासु सर बेगुने सासु बरी जनाया पन बेटा मना दरवाजवा हमरो तूरे ले हो। सासु बरी जनाया पन बेटा मना दरवाजवा हमरो तूरे ले हो। धीरे रह बबुआ धीरे रह, आवारू सबूरे रह हो। बबुआ करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो। बबुआ करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो। राम रसोईया तू गोतिन सर बेगुने आगर हो। गोतिन बरी जनाया पन देवारवा दरवाजवा हमरो तूरे ले हो। गोतिन बरी जनाया पन देवारवा दरवाजवा हमरो तूरे ले हो। धीरे रह देवर धीरे रह, आवारू सबूरे रह हो। देवर करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो। देवर करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो। राम जी से मंगनी हम बेटा, तो राम जी दिहले बेटी नु हो। ललना पिया वारू से ला तो नाई लवा दरवाजवा हमरो तूरे ला हो। ललना पिया वारू से ला तो नाई लवा दरवाजवा हमरो तूरे ला हो। अरे सुपुली खेलो तो तू ना नदी सर बेगुने आगर हो। ननद बरी जनाया पन भैया दरवाजवा हमरो तूरे ला हो। ननदी बरी जनाया पन भैया दरवाजवा हमरो तूरे ला हो। अरे धीरे रह भैया धीरे रह, आवारू सबूरे रह हो। भैया करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो। भैया करम लिखल बाड़ी बेटी त बेटा कैसे होई हेनु हो।